मंदिर के पीछे। आगे महर से ककेल महर रहिले बोला हाथे का खइले। अरे महर से ककेल महर रहिले बोला हाथे का खइले। अरे ओढ़नी बिछा के ते का कइले। अरे ओढ़नी बिछा के ते का खइले। आगे महर से ककेल महर रहिले बोला हाथे का खइले। अरे महर से ककेल महर रहिले बोला हाथे का खइले। बिट्टू डीजे मलाही बाजार मंदिर के पीछे। पहले तो रहे एकर छोटे छोटा हो छोटे छोटे हो छोटे छोटे आगे अब तो बुझाता कभी भी सपोर्ट हो। कभी भी सपोर्ट हो कभी भी सपोर्ट हो। पहले तो रहे एकर छोटे छोटा हो अब तो बुझाता कभी भी सपोर्ट हो। का जाने कहाँ टारगेट कइले। का जाने कहाँ टारगेट कइले। हाय महर से ककेल महर अइले बोला हाथे का खइले। अरे महर से ककेल महर अइले बोला हाथे का खइले। बिट्टू डीजे मलाही बाजार मंदिर के पीछे। बिट्टू डीजे मलाही बाजार मंदिर के पीछे। म्यूजिक बाय मुन्ना राज। राइटर अरविंद कहता रे जाई कहता रे जाई जो कहता रे जाई। आगे दिने बदिन एकर बढ़ता साई बढ़ता साइज हो बढ़ता साइज। आगे मुन्ना विजय संजीव कहता रे जाई दिने बदिन एकर बढ़ता साई। धनंजया में कौन स्वाद पइले। धनंजया में कौन स्वाद पइले। हाय महर से ककेल महर अइले बोला हाथे का खइले। अरे महर से ककेल महर अइले बोला हाथे का खइले। अरे ओढ़नी बिछा के ते का कइले। अरे ओढ़नी बिछा के ते का खइले। हाय महर से ककेल महर अइले बोला हाथे का खइले। अरे महर से ककेल महर अइले बोला हाथे का खइले। राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।